खानपुर में वाक़िया कंदासी खानपुर महर वेचो रोड हादसे सबब एक ॼणो फोत ऐं ॿ ज़ख़्मी थी पिया आहिनि। चंगलाणी वेचो ट्रैक्टर ट्राली मोटरसाइकिल में टक्कर थी पियो जे सबब गुलाम अली मीराणी थॾे ते फौत ऐं संदसि ॿ भाइटिया ज़ख़्मी थी पिया। इतला ते पुलिस पहुची फौती चवण ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। हादसे बाबति तव्हांखे आगाह कयूं पिया। खानपुर महर वेचो रोड हादसे में एक ॼणो फोत ऐं ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। चंगलाणी वेचो ट्रैक्टर ट्राली मोटरसाइकिल में टक्कर थी पियो जे सबब गुलाम अली मीराणी थॾे ते फौत ऐं संदसि ॿ भाइटिया ज़ख़्मी थी पिया। इतला ते पुलिस पहुची फौती चवण ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। हादसे बाबति ख़बर शेयर कयूं पिया। खानपुर महर वेचो रोड हादसे सबब एक ॼणो फोत ऐं ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल में टक्कर थी पियो जे सबब गुलाम अली मीराणी थॾे ते फौत ऐं संदसि ॿ भाइटिया ज़ख़्मी थी पिया। इतला ते पुलिस पहुची फौती चवण ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। ख़बर शेयर कयूं पिया। इतला ते पुलिस पहुची फौती चवण ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। हादसे बाबति तव्हांखे आगाह कयूं पिया। खानपुर महर वेचो रोड हादसे सबब एक ॼणो फोत ऐं ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल में टक्कर थी पियो जे सबब गुलाम अली मीराणी थॾे ते फौत ऐं संदसि ॿ भाइटिया ज़ख़्मी थी पिया। इतला ते पुलिस पहुची फौती चवण ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। हादसे बाबति ख़बर शेयर कयूं पिया। खानपुर महर वेचो रोड हादसे सबब एक ॼणो फोत ऐं ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल में टक्कर थी पियो जे सबब गुलाम अली मीराणी थॾे ते फौत ऐं संदसि ॿ भाइटिया ज़ख़्मी थी पिया। इतला ते पुलिस पहुची फौती चवण ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। खानपुर में तफ़सील मां कंदासीं धरती टीवी जे रिपोर्टर नवाब मीराणी का। जी नवाब मीराणी, हादसे बाबति आगाह कजो। जी बिल्कुल अवांखे ॿुधायो हालात सुबुह सवेरे कोहर जे वाद जे सबब थधि ऐं घणी जे हुन सबब खानपुर में बरसात चंगलाणी वेचो ट्रैक्टर ट्राली ऐं मोटरसाइकिल में आमो साम्हूं टक्कर थी पियो आहे जंहिंमें हिकु ॼणो फौत ऐं ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि जंहिंजो तालुक खानगढ़ वासी मच्छी खणण घोट थी वञी रहिया हुआ त रस्ते में हादसो पेश आयो। हादसे में खानगढ़ वासी गुलाम अली मीराणी थॾे ते फौत थी वियो जॾहिं त हुनजो मासूम पुटु ऐं ॿ जेके भाइटिया हुआ उहे सख़्तु ज़ख़्मी थी पिया आहिनि। जेके फौती जो मड़ ऐं ज़ख़्मियुनि खे घोटकी अस्पताल नियो वियो जिते ज़ख़्मियुनि सूर रसंदे गुलाम अली थॾे फौत थियो ऐं ॿ भाइटिया ज़ख़्मी थी पिया आहिनि जंहिंजो लाश गुलाम अली मीराणी जो खानगढ़ पहुचण ते सिर्फ़ु बरामद थी वियो आहे। जी महिरबानी नवाब मीराणी तफ़सील ॾियण जे लाइ। नाज़रीन, ऐसा अगर बुलेटिन पे चिपरानी तो पहुतो वधी ख़बरनि जी अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो धरती टीवी न्यूज़।